और आई फिर से हमने सारा कलाकार फटाफट वायरल भोजपुरी में उपस्थित बानी जा बड़े भैया राजू बाबा के माध्यम से राघवेंद्र भैया, रंजीत भैया, आलम भैया, सभी लोग यहाँ उपस्थित बानी। सदा सुहागिन रही रहुआ सभे। जय हो। एगो मर्द मेहरारू के भाव बा जी, एगो मर्द मेहरारू के भाव बा। मर्द के अपना जवानी पे ढेर घमंड बा। हम तो सुनले रहने की लड़की के अपना जवानी पे घमंड होला लेकिन आज आजकल मर्दों पे ढेर गुमान हो गइल भैया। जी गुमान बटे देखो विजय भैया हमार पेट पे पियावत तनी शुरू से विजय साहब बड़ी उंगरे भाव चढ़ गए अपना गोराई के। भाव नहीं खन दे ना सुख दुख पूछा तारे लड़किया